पखाड़ खाँच बसिक परी पखाड़ खाँच परी पखाड़ बैगन चकड़ा पत्रकोबी पत्रकोबी बालाजी ओहो सब खाईदेव पखाड़ एथर तोर अभ्यास करदेवी पखाड़ खाई तू स्कूल जीव बुझिलु पखाड़ खाई स्कूल जीव है बारी मत दबुनु ना ना तापु दबनी मत दबनी परी ना परी सब खाईदे कौन खाइबी के नागुची टेस्टी आ मामा तो सब खाईदेला तो देलानी आउ हाँ दौची टिके टिके दीटा का पखाड़ लो भी मामा पखाड़ लोभी मु तो पखाड़ खाए आज भात बच्ची बोली खाऊची भल लगला खाली भात खाती कौन परी उठी पड़ेगा